तो निमक एक महसूस लगी कि नामागे मतलब ना चाला यो जो पद्दा पता ने थालिक या बहुत पद्दा ने थालिक तो इंदर की कारण थालिक के लिए तो अपना कैसे विचार लेके हमारे समाज में सुधार ये दे रहा है। समाज सुधार ये ना काले की नमाज भिन्न अलग किस्म किस्म रूप में अपने अपने क्षेत्र के होना मनाना जात खन जात में कुछ इंद्र हम सोचा समझाना आ चलते माने आयो अब सब चाहे नो आगे मन बिदोड़ मन्ना के बच्चा अलग कि इनमें आंबा मना नंगा कुड़खर एकजुट रहा और धर्म सुधार चल रहा और दौलत रहा। तो एकजुट की वो आदत न के ना जुट से कहाँ मनेगी माँ मने थी इंदर के मान मने तो सा तो निकाल नहीं होगा इसी में पुण्य ज्यादा रही माना दिन बाद इसका पटुंगा कर रही लेकिन इंदर भी है इसका पटुंगा का कुर्मी जाती है नूरी कुर्मी रही लेकिन आज एकता रही संगठन रही आज तुरंत एक मन्नर करना और ना भाई मन मने तीन कारण है तीन संगत में कुछ भी योजना मने तुम बताओ। सबसे बड़का ये होल कि हमिन कर जे माँ बाप रहे ना गार्जियन अगर सही से अगर रहे ना अगर सही से अगर रहे ना तो ऐसी छवा पुता मन ऐसने देख सीखा है ना वैसने सर एकजुटता होल। इस चलते एकजुटता ऐसा होला जैसे अभी दूसरा धर्म में देखबे तो छोटे से मने अपन छवा पुता मन के कहीं भी लगान गिरजा लगान या मस्जिद लगान कहीं भी उनसे सीख देखे ले मिलल के अगर संडे दिन रहल तो सब कोई छवा पुता नहा के मन जरूर चर जाए ना। मगर हमिन आदमी एक होला कि कोई जात नहीं न जात हाई टाइज नहीं जाबो हमें पानी आवत मगर उ मनकर में होल एक उनका सीख देखे ले मिलल कि उमने छवा उनका अलग टाइम में तो रहल बड़का उनका अलग टाइम। मनीष जो बोला था वो सही है, सही है कि नहीं? अब सही हो तो ओहो मन जाने ना हम नहीं जानी और जे नहीं जाता सो मन जाने ना। अब रही के मतलब जानते हुए हमने काल नहीं करिएगा। अब हमेशा हमने जहाँ बैठिएला दूसरा का धर्म के बात करिएला वो मत रहता होला संगठन होला वो मने सप्ताह में एक दिन जाए ना ऐसा बात करे कि नहीं नहीं करिएल ने और सब जानबो करिएला लेकिन फिर भी हमने नहीं करिएला। तो ये बता तुम्हें बताओ क्या कारण है जो तो की जानकारी होके बताना है ना जो को तो इच्छा लागोला कि हमने जानिए ला कि मतलब हमने का धर्म में ऐसा होना चाहिए और वो मन जाना है ना नहीं जाना है ना का जाना नहीं और दूसरा धर्म का हमेशा तुलना लेवाए ना और दूसरा संस्कृति कर भी तुलना कराए ना। हाँ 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 तो ये तो जो ये जो तो बोले ना बहुत बड़ा कारण है हमने का समाज का बिदोड़ होवे कर हमारे हिसाब से एखन हमारे जहाँ तक हमारा फोकस हो कहाँ फोकस हो सरना बटे सरना बटे फोकस हो ठीक है ना। हमारा सरना बटे मतलब कि सरना में पैर रखिए सरना में आओ और सरना में आने के बाद देखिए अपना समाज कैसे सुधार नहीं होगा। ना भाई जितना भी अगुआ अनार फॉर्मार दिन बाद इतने में जंगल तो चाला ने जब नम कदम हो यो हुरमत ने इंदर मुक्का और इंदर में हां तन्ने बानर और अगर मुक्कर मान कानर है ना तो मर्दना तो बनना चाहिए मर्दना तो मर्दनर और मुक्कर नुमान काना चाहिए तो नमा समाज अधिकार पर दो तो बता दो भैया मतलब कैसे आते हुआ था मतलब क्या दिक्कत हुआ था? बताओ। हमिन कर आदमी आदिवासी पिए खाए में ज़्यादा ध्यान देवाना और इस सब के नहीं और पिए खाए कर ध्यान के कैसे हटाया जाता समझे कैसे हटावे बोला तो इतना ध्यान देते इतना सोचते बढ़िया बनता है ना बहुत बड़ा चर्चा है तो है ना छोटा हम कम आदमी लेकिन चर्चा बड़ा हो ठीक है बहुत बड़ा संदेश जाता तो बता बाबू मतलब क्या कारण है? हमिन समाज में यह कारण हो कि सब अथी बृहस्पतिवार के पूजा पाठ करे नहीं जाए ना भजन उजन करे नहीं जाए ना और छुआ मन के पढ़ाई चाहिए अथी में धर्मकुड़िया में आदिवासी कुड़ुक भाषा सिखाए चाहिए तब धीरे धीरे सब छुआ मने सीखबे। अपन भाषा के तले फिर इतने। तो हमने सब जानिए ला, है नहीं? का बीमारी हो के करीब करीब सब जानिए, लेकिन करिए नहीं। हाँ। है नहीं? हमने कर कदम, हमने कर आदमी कर कदम उन्हें नहीं बढ़ाइला। तो इंद्र कारण है सिंगा इंद्र कारण रे। गवर्नमेंट कोहागा धर्म कुरियानो मानो खुना घी और अगुआर के कमेरी आयो के दाल लगी और पुरखर पिंगियार और पुरखर की एदिका रीति रिवाज पूजा पाठ ये दिन मोदरकार का लगना रखून दाला इन्हें के का ध्यान मत क्या लगना खाली नशानो डुबुरकर अनार और आस इसकी खाली ईर्षा नन्नूर अनार खाली नेखा कने हो प्रेम भाव ता अपना चोना मल्ला एक दूसरा के खाली तुलना मनी तो ये अपन कथा समाज ये के मान कथा मनी। ये कथा घोरमार नहीं बाना है मला घोरमार मीटिंग उठमार बाना घोरमार मला ना मान कुदा तिद्द। तो इंद्र कारण नीन आखदे ये नाखद are आखना घोरमार आखना और मानो कुना इन्हें चलते बहुत सारे नमाए नुकसान मना लिख के। तो इन कभी कारण इन निमन आवेदन या इन जानकारी आवेदन की आदमी कारण इन विद्वान और तिंगोर बोले आदिन नमा समाज में भीड़ ना पड़ो आदिन मिलना। जब तक पुरखर के तिनका पूजा पाठ उपना चोना जब तक ध्यान मंचो तब इधर नंघाई अलग ही सही डाहरे नु माल बरवो। जब तक अगुआ या धर्म कुड़िया नु मालोक को ज्ञान प्राप्त कभी मन मनो और एकसान हूँ पूजा पाठ मंजा एकसान हूँ केरा एकाम जाय तनु बिना मुक्का मेत के मान मंजा उर्मी गुसान मुक्का मेत पूजा पाठ नन्नुम केरा और अकुन हूँ मन्नुम रही अरे देवी और देवता के हम पूजा मना ली मुक्का मेहतास की पूजा नना ली मेहतास मुक्का पूजा नन्ना एकदम तीसरा एक्शन रही तीसरा नु धर्म श्राद्ध ज्ञान थिंगार दास चाल आयु ज्ञान अली तो ध्यान से मन में और मान चल रहो और दुख बरी आबरी बानर की फलनास बिसा फलनी बिसा एका साखदा नीन फलनास बिसा का बिसा ही अदिन इदिन हम विशेष करके आ चाहता हूँ। तो नवा समाज ने बहुत नाम उलझुल कर आता है ना का मने तो अपने जो काम नाल करदन तो ई बगाला के एक संगठन मना करना इंदर कारण रे नी वीडियो इधर के देखा मैं तूने माने इधर ने देखते तो एखान हम कौन सा रास्ता के बताती हो या कौन सा बात बोलती हो कि हमारे कम से कम 2 साल लगभग काम करे खोलो ज़्यादा नहीं होला, लेकिन फिर भी समाज के लोग बहुत आदमी प्रेरित हो के धर्म की तरफ आवाते। तो का चीज़ के हम बताइए तुमने ध्यान दिया है का चीज़ का हम मेन चीज़ बताइए मनीष बता का चीज़ के हम बताइए मेन चीज़ बताइए। मेन चीज ऐसा चीज़ के जे बताएं जे मेन पॉइंट कर जब बात रहोला जैसे कि पहले मोए जैसे कि अभी तो पहले तो वीडियो कोई नहीं बनाते रहे पहले गाना उना कर बनाते रहे। अरे दादा हो जे जैसे कि बनाओ तो जैसे ऐसे स्थान करके बनाओ जैसे यूट्यूब में अपलोड करल जैसे हमनियों पहले नहीं जानते रहे कोई नहीं बनाते रहे तो हमनियों कोई नहीं देखते रहे और कहाँ का हो तो नहीं जानते। दादा के माध्यम से खन देखा थे कौन गाँव था अबरी दादा डायल जैसे कि छवा उनके सरना में अभी पढ़ा था ना स्कूल लॉकडाउन छुट्टी हो तो दूर दूर पढ़ाए एग्जाम लेवत रहन दीदी मैंने हमसे बड़े बड़े हन उन्हें एग्जाम लेवत रहन पढ़ात रहन जैसे कि उखे हम देख लियो और हमको बहुत अच्छा लगल। हमको ऐसा लागलो कि हमरो गाँव खास ऐसा एकता रहतल और पढ़ातलन छुआ मन के हमनियों के और हमनियों हम नीचे वाला पढ़ात लिया ऐसे दादा जैसे डालल तो के देख के कुछ सीख जरूर मिलल। बहुत कोई नहीं समझे वाला कहानी तो फालतू वीडियो बना वैसा सोचे के ना को गौर से देख ले उकरे में भी समझ आओ कि दादा एगो डालल तो सही चीज़ के डालल कि जैसे वो पढ़ाई के बारे में डाल हो जैसे पढ़ाई के बारे में डाल रहो कौन गाँव याद नहीं आवा तो घुघरी कर जैसे सरना कर में डाल रहो तो देख लियो छुआ में कितना बढ़िया पढ़ा था गज के नीचे पढ़ा था और उनके शिक्षा देवा था चल स्कूल छुट्टी हो छुआ पढ़े लिखे के नहीं भूल जाए नहीं भूल जाए और सही रास्ता में आवे। और पूजा पाठ जैसे सरना में बैठन सरना में भी पूजा पाठ भी उमने साथे करत हैं मगर पढ़ाई भी करत हैं उस चीज़ के। और दादा जैसे कि बतावल पूजा पाठ, जैसे हमीन आदमी एखन बहुत कुछ नहीं जाने लेखन, हमको भी पहले ज्ञान नहीं रहा, मगर अभी सरना में जैसे जैसे जाते हैं हमको भी ज्ञान आवे। जैसे और आदमी के एखन ज्ञान नहीं हो कि कैसे पूजा करबै, कैसे का करबै। जैसे कि हमियों ज्ञान नहीं आवल तो बहुत आदमी देखा कि नहीं चितरंजन उरांव कर यूट्यूब में ऐसा पूजा करवा, चल हम नहीं जाने देखा के बहुत के हम सुनिए, बहुत के नहीं जाने तो ऐसा पूजा करवा, ओकर बात सुनिए देख के भी बहुत के पूजा करे के सीखा था निखा। ये बात है जैसे कि देख के भी उन्हें सीखा था कि वो ऐसा पूजा करवा, चल हमियों नहीं जाने तो चला पूजा करबै। और बहुत के ऐसा भी हुआ था एखन चर्चा चला था जैसे चितरंजन दादा का, जैसे कि जैसे यूट्यूब वो ऐसा बनावल, वो यूट्यूब बनावल चला वो सरना कर डालल, वो अथी हुआ कर डाल, चला हमनियो डालबै और हमनियो आगे लगबै सरना के और हमनियो धर्म के आगे लगबै। बहुत आदमी ऐसे एखन चितरंजन दादा करके देख के बहुत कोई तो उकरे देख के नकल कराए, जैसे हमने खुद लड़का में के जैसे कि नकल करके देखिए कि वो वैसन हीरो वाला बाल कटाए, रुक आज हम भी वैसन बाल कटाई। वैसने आज धर्म भी होवे जात हो कि चल वो एखन जात हो, मतलब हमनियों को वैसने करे को, जैसे कि वैसने करे को, जैसे चल वो सरना जात हो तो आज हम भी जाबो, वैसन अपने आप में रखे को। जैसे हम कर सबसे बड़ा एगो कारण हो न कि समाज काल न बढ़ल, सबसे बड़ा हो कि अपन मन में हम खोट रखिए। अगर खोट अगर नहीं रखबै तो सब कोई हम आगे बढ़बै, सब कोई के चाल में एक समान देखल कि नहीं कि वो गरीब हो तो के नीचे देखबो कि अमीर हो के ऊपरे देखबो, वैसा नहीं देखल माए, सबके माए देखल तो एक समान देखल। सबसे बड़ा कारण हो कि हमकर मन में खोट रहल, अगर खोट नहीं रहता तो हम सब आदमी आगे बढ़बै। जैसे कि हम चीटिंग करिए, जैसे कि दूसरा के नकल करिए, वैसे हम दूसरा के सीख लेवा और हम नकल करा अपन धर्म में नकल करा। अरे चल वो ओकर गाँव आज 10 गो पूजा कर जाए, हम गाँव 20 गो जाबे, वैसा हम अपन मन में जागरूक करे खो, नकल करे खो। आज तो हम नकल कर दिल आज वैसन बाल कटाए कटाए हो, आज वैसन जीन्स किन तो हम किनबै जीन्स और बाल कटाए हीरोल जाबे घूमे, वैसे नकल करिए छोड़ा में। जैसे हम छोड़े उनकर बात बोला वो नकल करिए और खान चल वो गार्जियन के बोला ना ओकर घर में वैसन गाड़ी किन दिल, ओकर माँ आज हमरो किन लेना तो हम कॉलेज नहीं जाबो, स्कूल नहीं जाबो, वैसा न बोला। वो सबसे बड़ा गलत चीज़ हो कि आज हम स्कूल नहीं जाबो, कॉलेज कॉलेज नहीं जाबो। वो तो आज कॉलेज और स्कूल तो नहीं जाबो तो अपन पैर में तो कुल्हाड़ी मारा थे कि चल गाड़ी नहीं किने तो कॉलेज नहीं जाबो, स्कूल नहीं जाबो, अपन पैर में खुद कुल्हाड़ी मारा था। चल माए बाप तो आज न कैलू तो मोर हेरा जाबन, आवे ला दिन में तो माए बाप तो कोई रास्ता देखाला नहीं देखाला, खुद फिर तो अपन देखे खोल, अपन देखे खोल तो अपन देखे खोल तो अपन फिर माए बाप एखन नहीं किन दिला तो कॉलेज स्कूल छोड़ देबे, छोड़ देबे तो फिर आवे वाला दिन में तो का जानबे और का बतावे। जैसे कि हम सरने जाती है, सरना जाते हैं हमको कुछ सीख मिले ला, सीख मिला था तो हम भी आवे वाला पीढ़ी में बताबो कि हाँ हमनियों आगे रहें, मैंने ऐसा बतात हैं, ऐसा करे हमनियों के बतात रहें तो उन्हें ऐसा कर आगा भाई, तब तो उन्हें जानबन, तब तो उन्हें करबन। चल हमनियों को दूसरा कोई करके नकल करे, जैसे हम नकल करिए वैसे हम इनके नकल करे। जैसे छोड़े उनके हम बात करबो, छोड़ा उनके देखिए, जैसे संगे साथी उनके हमरे संग साथी उनके देखिए, संग साथी उन्हें अधिकतर हमारे खाए पिए कला है, खाए पिए कला है, वो कहल के चल रहे हड़िया पीने गिलास का होता, मगर होवे के तखन कुछ नहीं होता, एखन होवे के तो कुछ नहीं होता, मगर आवे वाला दिन में तो जब शादी ब्याह हो जावे उ टाइम तो करे पूछे ना तक तोर घर में का चलत हो भाई, कि कैसा नहीं चलत हो, उ चीज़ पूछे नहीं आता, कहते अपन कर रहते जनी छो हल तो अपन रास्ता दे। अब हम का जानबे, सिखाए के टाइम सिखा देबन, बिगड़ा के टाइम बिगड़ा देबन, मगर सुधराए ले बहुत कम आदमी मिलन। सेल हम के सुधरावा बिगड़ावा कम, अगर हमीन आदमी बिगड़त जाता है सुधरत है कम। चल सब हमी के जाना चाहिए पुरखा से हाड़ी दर से काम, पुरखा से दिन पूजा करते आवा था, शादी ब्याह हो या मरकी हरकी हो, सब चीज़ पुरखा से देते आवा था, तो पुरखा से तो देते आवत रहन, तुम तो ऐसा हद से ज़्यादा तो नहीं करत रहन, पुरखा भी देवत रहन माने। और वो भी अगर जैसे धर्मे दादा मैंने बतात रहे, जैसे बिलेंद्र दादा एखन बतात रहे डेथ हो गया, वो बिलेंद्र दादा बतात रहे जैसे कि अगर हाड़ी दारू पिया था तो कि अगर लिमिट से पी ले, अगर वो भी एक दवाई लागो कहो, वो भी दवाई लागो, मगर हमीन आदमी एक वो लिमिट से नहीं पिया है, जब तब पिया है ना। और जैसे खैली गुटखा सिगरेट में ज़्यादा नशा कराए ना, और जैसे कि एखन नशा करल बाद एक ज़्यादा दिमाग आ जाओ का आ जाओ, माँ बहन मने अगर कोई सरना जाए ना तो कहा ओ दे बड़का भगताइन बना तो सरना जात है, सरना जात है, फिर उन्हें सुन लेवान और हमको वैसा न बोलल तो हम के मन में फिर खोट पहुँच जाओ, फिर हम जाके छोड़ देवान। लेकिन हम के मन में खोट कम रखल जाए वाला के जैसन कराए ना वैसन करे देवा, और तुहियो आगे बढ़ा और समाज के भी मतलब आगे बढ़ावा, यह चीज़ हम आदमी में कमी है। तो बहुत अच्छा बात के बताओ, ताली बजाओ एक बार। तो हम जो बताते बाबू सेहत तो सब सही सही बताला, ठीक है ना, लेकिन हम जो बताते थे उकर में सबसे ज़्यादा हम इस मतलब रास्ता दिखा हो जाती हो। सबसे पहले हमने कर जो अनादि प्रार्थना है, अनादि मंजूर नाम मतलब का नहीं धर्म में रहते बंगाई हो, मतलब किसका नाम हो रहा है? सत्य का। अनादि मंजूरना मतलब कभी समाप्त नहीं होने वाला, कहियो इकला मान मंजूरना वाला आ धर्मेश निन धरार के चल रोत वो नाम है संगठन मनो। नाम खाली प्रार्थना वाले करा था और दिन हम कर अनादि मंजूरना मतलब कभी समाप्त नहीं होने वाला कोई सुपर पावर है जिसको हम लोग धर्मेश कहते हैं, जिसको हम लोग चाला माँ कहते हैं, उसको हम लोग नाम आदि नाम और अनाप शनाप कर कर कर। तो इन जो इरा लेकर के सत्य को पकड़ो, सत्य राय के ये जीवन है, जीवन में तुम्हारा एक ना एक दिन मृत्यु होना है निश्चित रही, कहना निश्चित रही, लेकिन जब तक हम जिएंगे तब तक हम कैसे करें, किस तरह से जिएंगे? हम लोग को खुशी से जिंदगी जीना है, मरने से हमको डरना नहीं है। तो सत्य नु जब आयल रो तो सत्य नु स्थित मन कलो तो नमा के डर मन लगो, नमा के अनाप शनाप न मन मन अनाबिद्दो। अगर आयल कि ये जीवन में हमको मिला है, शरीर जो मिला है ये बहुत कीमती है, ये क्या है? बहुत कीमती है। इस शरीर को या इस जीवन को हम ऐसे ही नहीं गंवाएंगे। तो आदिन तिंगल का नफन बहाल करें, मुक्ति की राह पर चलना। मुक्ति मतलब, मुक्ति मतलब खालर मतलब मुक्ति मतलब इंद्रा मिन्स का तो मिन्स का नाम मिन्स का तो भैया मुक्ति नहीं सुनना ना। तो मुक्ति मतलब होता है, तो मुक्ति मतलब कावल बदलती हो। मुक्ति मतलब जिस तरह से हम लोग का जन्म हुआ है ना, तो इससे पहले दूसरा धर्म ग्रंथ के अनुसार कहते हैं कि मतलब 84 लाख योनियों में जन्म लेने के बाद में उनको मनुष्य का जीवन मिलता है। मनुष्य का जीवन क्यों मिलता है? क्यों मिलता है जीवन? मुक्ति प्राप्त करने के लिए। लेकिन नाम जीवन आम बदल कर जब जीवन आयल रो तो निंगा रिंगा जीवन अत्र कालमन काल उल्ट सीधा रहा निंगा सही रास्ते का आयल रो। तो मुक्ति इंद्र के बानर जब हमारा जन्म होता है, जैसे आयो घरी जब जन्म मने या आयो घर जैसे कुछ मैं बाबू सरास ये मैं आए को है ना, जब गर्भावस्था में रहते तो उस समय नम है और मर मतलब गर्भावस्था नो जो कुकुर किया रही है ना। और ये जो गर्भावस्था आयो घर कौन अभी बहुत सारे कष्ट बने, बहुत सारे तड़प बने, मतलब हड्डी की मशीनों, मांस की मशीनों, खून की मशीनों, लेटरिन पैथना की मशीनों नम उल्टा लटक कर आता आयो घरी गर्भ बहुत दर्द बने। अबरी जब गर्भ अवस्था रहता तो आ गर्भ अवस्था नो ने हूँ मतलब मानते हैं कि उस समय जो रहते कितना तड़प मने, ये बहुत दर्द मने असो फुर्रा पुलो सिंदर ना पुलो सबरे भीतर में कुछ कीड़ा हो चलते अपने हनी ननी जैसे आयो ग्रुप काम ना दब्बर ना रूम तमाम तरह की जो दुख दर्द मने। अधिक बात जब आज के जन्म मने तो आबरी आज जैसे जन्म मने संसार में बनना आयो घर कोलते तब are फिर इसे जन मोथर नर कानार असल एकदम समाप्त मन निकली दर्द। लेकिन जब तक कूनो रहना तब तक उर्मर दुआ नन्नार। हे धर्मेश हे चालायो हे आदिशक्ति अपन अपन धर्म के हिसाब से नाम है होना। ये नरक तिंगन उत्तरा, ये नरक तिंगन उत्तरा और इन संसार नो कलर के निखे नाम को और मुक्ति प्राप्त न हो। अबरी कूनो उर्मर अन्य दुआ नन्नार बहुत तकलीफ मने, तकलीफ मने आप धर्मेश याद मन मने मने कौन मने ये लिखा अन्य याद नन्नार। लेकिन जैसे संसार में बर्चर करना सात पुण्य मतलब मोथना करना था अधिक बाद इसका आला रेखा से सोचना रुचना आयो बाबा रेखा से अन्ना अन्य हिसाब से आज भी सोच बनाया रही। तब जब इसका जो सत्य की रास्ता ने ईद नमाए समाज में नहीं अमलना तिंगुर नहीं मलना और जब तिंगा हो लगना तो are अधूरा ज्ञान से तिंगा लगना धर्मेश की असली चालायुग शक्ति रूप नो मन पर तो जब इस दिन जब आखा है रोज तो इंद्रा मना कहो कि जब तक हम जीवन है तब तक हम मुक्ति की राह, मुक्ति मतलब इंद्रा मनते चलन मुक्ति मतलब अब है जन्म मन मन गए जन्म मन मनो। एक बार तुमको मनुष्य का रूप मिला, तुम भगवान से छिटके हुए हो तो तुम्हारा भगवान नो नहीं लिप्त मन निकाले इन भगवान के रूप बनो निकालो। लेकिन जब तक इन भगवान के रूप नो अगर निकाय मुक्ति मन मना लेंगे तब तक इन्होंने इसे किच्चर किया तो are शैतान बन मरता है, भूत बन मरता है, प्रेत बन मरता है, कुछ मन में बन जाता है, कुछ चीते बन जाता है, कुछ कुछ आकार से खरीद डाले। तो जब आहार की हो जब गर्भावस्था हो तो आप दिन बहुत ज़्यादा दुख तकलीफ में तो आदिन मुक्ति पवा आगे और मनुष्य जीवन ऐसे जीवन को जो कि इस जीवन नु ही मुक्ति करा सके, दूसरा जो शरीर रही, दूसरा जीव जंतु रही या मुक्ति मान सके। तो जब ईदी की जब रास्ता आलो, सही रास्ता आलो, तो आलो ऑटोमेटिक धर्म कर्म आलो और वो नम ओपन कम नर की नमाय आलर चाहे नेकी भी हर धर्म के रास्ता में और लड़ाई झगड़ा जो लोभ लालच में जाते सभी समाप्त करो। तो समझ कर मुक्ति की समझ कर माँ समझ कर तो बहुत कहा नहीं का मैटर एक इधर और नहीं तीन का इसका नहीं नो भंडरा नो और नहीं भसु तिंगल दन। तो मुक्ति के बारे में थोड़ा सा तिंगल चीज का है ना। और इन आदमी मैंने बेहतर का जब सत्य के रास्ता एक है लोग मना तो नमाज को ऑटोमेटिक एक बना है, संगठन बना है, एक दूसरे की मदद बना लो, सहयोग बना लो, लेकिन अकुन जैसे दूसरा दिन बनाना आज दूसरा सबसे पहले मिनिया धर्म मिलना